सरपंच चुनाव लड़इया मन बर पैसा ते काबर ले हस? वो मन दिस हे, तब हम लेन जी। कुछ जबरदस्ती थोड़ी लेन। पांच झन खड़े हे, त पांच झन कर काबर ते पैसा ले हस? लेकिन एक सेकंड। सबो झन दिस हे, त सब से पैसा ले हन, हम मांगे थोड़े हन जी। बात करत हस। अउ हम ह उही ला वोट दे हन, जे हमला ज्यादा पैसा दिस हे। पैसा तो ले सकते हैं। अब वो सरपंच जीते के बेईमानी, वो मन बेईमानी करे, ते का करबे? त करन देन बेईमानी का, हमर का जाही? अउ वैसे भी जतका झन में सरपंच बनथे, ओकर में भी सरपंच बनथे ना, उहू मन बेईमानी करथे, ऐसे लोग मन कहिथे। जय राम सरपंच। जय राम, जय राम, मंडल। सुना, कैसे हस? कैसे सरपंच? जब ले ते सरपंच बने हस, तब ले बहुत बेईमानी करत हस। बैगन। कोन हे? कोन बोलिस होगा? लाव ला मोर तीर में, कोन अइसे कहाथे ला? कोन ह बोलही गा? पूरा गांव के मन कहाथे ये बात ला। ते मन मोला ना वोट नहीं दो, तेरे मन बोला तो इसने। अरे मैं तो तोला वोट दे हंव, अउ मैं कहात हंव, तेहा बहुत भ्रष्टाचार करत हस। हाँ। तैं मोला वोट दे हस? का फोकट में मोला वोट दे हस? 1001 वोट के ले हव, तब मोला वोट दे हव तुमन। अउ का ते मोला ईमानदारी के पाठ पढ़ाय ला हे? पहिली ते ईमानदार हो जा। चल, चल, चल निकल निकल। मेरे हाथ खाओ बेटे, अब इसने बोले सुने तो बोले, हाँ यार, ये बात ना। तो नाराज है मुझे। काबर तो सरपंच, हम तो पूरे आदमी हैं का। हाँ, ये बात है। अरे, ये चुनाव में 1000 रुपया दे हंव ना, हैं? अउ बेईमानी करहूं, त वो चुनाव में तो मोला 2000 रुपया बांटहू। जा, ये 500 रुपया रख, अउ जा, पीबे खाबे। ले। देखे, कइसे सांय सांय करत आ रहिसे, अउ पइसा ल देखिस तहने होगे टांय टांय फिस होगे ना। मोला अइसने अंधभक्त चाहिए, तभी तो मैं हा सालों साल सरपंच बन के राज करूं।